नमस्कार भैया, आज हमने गिरफ्त बा। एक औरत आदमी से कहत बा कि आज हमार तबीयत खराब बा, शरीर में दर्द बा, हम धान लगावे न जाबे। अपने आदमी को पूरा दिन बीत गया धान लगाए के बाटे, लेकिन हमका अब दवाई ना लियान। और कौने अंदाज में कहत बाटे आदमी सपने, जाके बजरिया से लावा कोरोसीन बलम जी, बीत गईल सारा दिन बलम जी ना। जाके बजरिया से लावा कोरोसीन बलम जी, बीत गईल सारा दिन बलम जी ना। तोहरे धान के लगवाई अब हमसे ना होई पाई, तोहरे धान के लगवाई अब हमसे ना होई पाई। चेहरा सूख गईल बा हो गईली गमगीन बलम जी, बीत गईल सारा दिन बलम जी ना। चेहरा सूख गईल बा हो गईली गमगीन बलम जी, बीत गईल सारा दिन बलम जी ना। धान हम न्यूरे न्यूरे लगाई, दहिया के पीर बढ़ल बा जाई। धान हम न्यूरे न्यूरे लगाई, दहिया के पीर बढ़ल बा जाई। खाला जाके बनल बा, खाला जाके बनल बा रोटी मोट महीन बलम जी, बीत गईल सारा दिन बलम जी ना। जाके बाजरिया से लावा कोरोसीन बलम जी, बीत गईल सारा दिन बलम जी ना। अम्मा बाबू के लड़ाई अब हमसे सहल ना जाई, अम्मा बाबू के लड़ाई अब हमसे सहल ना जाई। जाके समझाला, जाके समझाला तू अपने छोटकी बहिन बलम जी, बीत गईल सारा दिन बलम जी ना। जाके बाजरिया से लावा कोरोसीन बलम जी, बीत गईल सारा दिन बलम जी ना।